राम राम जी सारा नै, आपका आपके चैनल सीमा सांगवान में एक बार फिर से स्वागत है। तो भाई, वीडियो में इसमें आ गई थी दिक्कत सी, आवाज़ बिल्कुल ना थी। मैं आज आपने दिखाऊंगी कि भाई मैं किस चीज़ तै सिर धोया करूँ। और मेरे पहले बहुत लंबे घणे बाल थे, तो आपणे होम रेमेडी अपनावांगे उसी प्रकार। सब नै मेरे छोटे बाल घणे भूंडे लागे, तो एक पहचान थी मेरे लंबे बालां के नाम तै, मन्नै पहचाना करते, लंबी चोटी के नाम तै। मैं आपनै ये सारी बातें बताण लाग रही हूँ और आपनै न्यू कहूँ हूँ भाई, फिर एक बार मैं अपना वो दोबारा नाम लिवाना चाहूँ तो भाई मेरी पूरी कोशिश रहेगी। कुछ बीमार होगी थी मैं, उसके कारण कुछ शरीर में बहुत सारी वीकनेस होगी थी और बेरा ना घणे बाल झड़ गए और तो उस वजह तै बाल कटवाने पड़ गए। मैंने कटवाए तो न्यू थे, कटिंग इसलिए करवाई थी कि भाई मेरे मखा ना जो सिर में झड़े ज़्यादा है ना, तो ये ग्रोथ फेर हो जावेगी। तो सबने इतनी गंदी लागी मैं छोटे बालां में, तो बहुत सबने, मतलब हर इंसान नै, घर पर गई उड़ै भी, मामा कै गई उड़ै भी, मेरी माँ का तो कति लहू जळ कै राख हो गया। न्यू बोली के कितने लंबे घणे बाल थे, क्यूकर गए सारे, कति नाश हो गया छोरी का। तो भाई इब माए मैं उन बालां नै अपणे नै फेर न्यू करना चाहूँ हूँ लंबे घणे। और जो आपकी अजमाई ओड़ थी बात, वे फेर अपणा कने मुल्तानी और जो भी मैं लगा करती, जो भी आप बता करते, जिससे मेरे लंबे घणे और सुंदर बाल होए थे और लांबी चोटी आला मेरा नाम था, तो वो ही मैं फेर अपना ल्याणा चाहूँ। तो मेरा साथ दियो, वीडियो नै शेयर करियो ज़्यादा से ज़्यादा और कमेंट करना मत भूलना कि भाई मेरे आपने ये जो होम रेमेडी है, ये आपने किसी लागी, और जो या किसे के लिए भी नुकसानदायक नहीं है। छोटा, बड्डा, बूढ़ा, कोई भी अपनाओ, छोटे बच्चे तै लेकै नै बूढ़े तईं, लेडीज हो या मतलब जेंट्स हो, कोई भी अपना सके है। तो चलो आपने मैं बताऊँगी कि मैं के लगाऊँ हूँ। तो देखो, यो एलोवेरा है और बाल मैंने खोल लिए हैं और कितने दिन का भी धुलाया हो सिर हो और क्यूकर भी हो, कितना ऑयल लाग रहा हो, चाहे ना लाग रहा हो, तो आप इसने है ना यूज कर सको। और भाई एक फ़ायदेमंद और है एलोवेरा का कि भाई आप है ना अंडा नहीं खाते जो भी, तो उसके लिए बहुत ही मतलब भगवान ने यह चीज़ बना रखी है कि भाई वो अवॉइड कर सके है। जो नाम भी सुनना पसंद नहीं करते ना, उन खातर है तो घणा ही बढ़िया यो। ज्यूकर मैं भी, मन्नै भी अंडे की स्मेल भी बहुत भूंडी लाग्या करे, तो पसंद भी नहीं, बिल्कुल भी खाया नहीं, मतलब देख्या है तो के होया, लगाया नहीं कदे भी। वो इतने बढ़िया बाल थे भाई, अर इब घणे छोटे हो गए हैं, चार गुणा बाल मेरे कट कै नै झड़ रहे हैं और टूट रहे हैं। और देखो भाई, मेरी या कोशिश है, मेरे न्यू हो जा। तो एलोवेरा मैं अपना कति रमान लाग रही हूँ और ये ग्राइंड कोन्या आया था मशीन में, तो मैंने जल्दी न्यू लगा लिया था, क्योंकि मैंने काम करना था और भी बहुत ज़्यादा, क्लीनिंग करण की सोच रही हूँ मैं। तो इसने सुबह का टाइम है, मैंने ये लगा लिया, खाना बनाती है, देवंश स्कूल में भेज दिया था और फिर मैंने सबसे पहले यो ही लगा लिया। मखा भाई मैं और अपना काम करती रहूँगी, फिर इतने मेरा भाई सिर धोण का भी टाइम हो जाएगा। आप इसने ना रात ने भी लगा के सो सको हो, और ठंड ज़्यादा हो रही है तो उस वजह तै मैं गिल्ला सिर नहीं रख सकती, क्योंकि मैं बीमार रहूँ हूँ ज़्यादा और वीकनेस हो रही है सिर में बहुत ज़्यादा, तो मेरी सिर की नस भी घणी कमज़ोर हो गई थी। उस वजह तै मैं ठंडी चीज़ यूज नहीं कर सकती, घणी देर ती सिर नै गिल्ला नहीं कर सकती। मैं इसने जूड़ा करके नै अपना काम कर सकूँ हूँ। तो जो एलोवेरा बच जा, वो अपने मुँह पे भी लगा सको हो, यो भी एक फ़ायदा है। तो दोनों चीज़ां में बहुत सारा आराम होवेगा। और इब मैं अपने लाग जाऊँगी इसके क्लीनिंग के। तो मैंने आज एक लंबी ही अपनी जो डंडी थी मंदर बजाण वाली, उसके मैंने जो बांस की झाड़ू है ना, तो या बांध ली है बहुत टाइट, और मेरा ऊपर तो हाथ नहीं जांदा, क्योंकि वही मैं छोटी सी हूँ। तो क्लीनिंग करती हाण छत की, तो मैं छोटी हो जाऊँ। तो मेरे एक और बात याद आ गई थी, तो ये एक टिप्स है भाई, ये भी अपना के देखियो, तो बहुत बढ़िया है। चश्मे लगा कर ना आप कोई भी हैं घर में, जो बाइक पर लगाओ आप, वैसे लगाओ शौकीनी, या आपके खुद के हैं तो वो ही लगा कर ना आप जो छत के जाले हैं क्लीनिंग कर सको हो, तो आँखों में बिल्कुल भी डस्ट, जाला, धूल मिट्टी कुछ भी नहीं घुसेगा। तो मेरे भी याद आ गया था, कई बार कर लिया करती मैं। तो आज ये पहलवान जी ल्या रहे थे हरिद्वार तै बच्चों के लिए, तो शौक है बच्चों ने, मतलब आवंश भी लगा लिया करे, देवंश ने भी। तो ले आए थे। ये मेरे भी फिट हो गए, थोड़े थे तो टाइट, फिर मन्ने भी लगा लिए। तो वही मन्ने भी मौके पर चौका लगा ए दिया। तो आप खुशी हो रही थी, मखा चश्मा लगा लिया है और क्लीनिंग ये सारे की होगी। पहले इस की सोच ली मन्ने, मखा ले बाहर का ही साफ़ कर दूँ, क्योंकि बंदर बार बार आवें थे, फिर मखा कदे अंदर चली जाऊँ तो कुछ सामान ना उठा के ले जावें। वे अगर बंदर इसा काम हो रहा है, ये जीना देखो साथ में ही है, न्यू हो जावे कि भई कोई है ही नहीं, तो जब भाई भाज कर नीचे आ जां, कुछ ना कुछ सामान उठा कर भाज ल्यावें, तो आवन जा रहा बाहर खेलण। मैं सोचूं फटाफट फटाफट लाग जाऊं। और ये तूड़ा आ ए गया है, तूड़े के बाद में तो एक बार भाई क्लीनिंग बनाई है, तो म्हारा तो कती ए कमरे के साथ में ये तो घणा ए धूल चली जा है। तब एक बत बनाई है, ठंडा मौसम हो रहा था, मखा फिर तो गर्मी का हो जाएगा, तो उसने देखते हुए मन्ने है ना अपना मौका साध लिया। घणे तो कोनी जाले जुले हो रहे थे, पर फिर भी भाई खुला है ना, बंद है नहीं जुकर बरामदा, तो ओए बिना ना रहते। और सारे गंडासे गुंडूसे के पास के आड़े के, तो या झाड़ू कती ऊपर ती बढ़िया तरियां चली जावे थी, पर डंडी होगी थी भारी, हाथ दुखन लग गया था। और पोंछ सारे के जावे थी, इसका एक घणा सुख हो गया था ना, मन्ने कुछ लेना पड़ा था। जुकर भाई टेबल हो, स्टूल हो, कुछ मतलब कड़ियाँ तई, छत तई हाथ जाण तई, तो डंडी पे न्यू बांध कर आप भी कभी यूज़ करो ना तो कर सको। कपड़ा भी लगा सको झाड़ू का, तो और भी अच्छी तरियां भीत की भी सफाई हो जाए। फिर एक और लंबी झाड़ू है भीत का, तो मतलब दीवार का तो मैं उसने मार दूँगी, उससे तो साफ हो जाएंगे। तो या मेरी बढ़िया तरियां इसने मदद करी तो अच्छी तरियां क्लीनिंग होगी है। और न्यू बने रहियो ब्लॉग्स में, और ये मैं उस तक कर दूँगी। तो ये भाई चौगने बड़े बड़े, मतलब ऊपर की छत की थी क्लीनिंग, वा तो होगी है। तो फिर या जो और नरम और बड्डी झाड़ू है ना, तो इसके साथ में मैं अपने जो दीवार है इन्हें साफ कर दूँगी। और मशीन के ऊपर या चद्दर ढक दिया करूँ, धूल बहुत ज़्यादा, मक्खी माखी भी बैठ जाए। मैं आ गई थी कमरे में, झाड़ू निकाल दूँगी बाद में, जितनी करण देगा मैं उतने कर दूँगी। तो हो तो रहे थे ये मैले कपड़े, फिर भी धूल तो दूसरी होवे है, दूसरे तरिया का मैल हो भी। तो ये मैंने अपने सिर पर लगा लिए, मखा आड़े का भी झाड़ूंगी ना छत के ऊपर के। तो एक बार और तो बिस्तरे मैंने इकट्ठे कर दिए थे, क्लीनिंग मैं ऊपर की छत की करन लागी हूँ, क्योंकि बेशक तै आप ये कपड़े भाई गंदे हो जाएंगे, धुलेंगे, तो फिर भी आपने ये इकट्ठे कर देने चाहिए। वो जो धूल होया करे वा ना बड़े। और क्लीनिंग तो हो गई है, झाड़ू पोछा कर दिया है। बरामदे की, इसकी, रसोई की, परले कमरे की रह गई है, देवन आवंश ने सुलाऊंगी। उस तै सुला दिया है, वो तो सो गया, कुंडी बंद कर दी। और ये मैं अपनी मुल्तानी कूट लूँगी, जो मतलब 3 घंटे के लगभग हो गए हैं मैंने एलोवेरा सिर में लगाए। और इब मुल्तानी कूट ली है, इसने बिल्कुल जो गर्म पानी आकर ना, तो उस तै मैं भिगो दूँगी, या बिल्कुल सॉफ्ट हो जाएगी। आपके घणे लंबे बाल हैं तो और भी ज़्यादा ले सको। और या मैं ले आई थी थोड़ी ही दही, तो इसमें मिक्स कर दी है मैंने। कटोरी के लागी रह गई थी, बड़ा बाउल है यो, तो मैंने जो कटोरी में मुल्तानी मिट्टी थी ना, वो इकट्ठी कर कन इसमें कर दिया, सॉफ्ट हो जाएंगे इतने दोनों चीज़। मैं सिर धो लियो आपने, तो मैंने आपने ते दिखा था। देखो बारिश होने लाग रही। और ये करा अपना काम। माइक का यो किस काट दिया है ना? और मैं करूँ हूँ अपना काम। तो भाई शाम का टाइम हो गया है 3 बजे का लगभग, और देवंश करन लाग रहा अपने पापा के साथ काम। तो मैंने सोची मखा यो सूट सिल तो दिया, इसकी ल्या तरपाई कर दूँ, तो तरपाई के लाग रही हूँ मैं। तो यो सूट भी आपने मैं तैयार हुए पीछे एक दिन डाल के दिखाऊंगी, आपने किसा लगेगा कमेंट करके ज़रूर बताइयो। जो किसी मैंने इसकी बाजू बनाई, किसी बॉटम बनाई है, तो बॉटम की तो आपने ती मैंने अफगानी थी, उसकी कटिंग बताई थी। स्टिचिंग तो भाई नहीं बता पाई थी, सिंपल है स्टिचिंग तो। फिर कभी और बनाऊंगी तो जब आपने दिखाऊंगी। सिल लिया करूँ मैं अपने तो, जुकर भाई जिसे भी हाँ सिंपल है। तो ये घर पे मम्मी ने ही सिखा दी थी, किसे भाई बड़े टेलर पे या मैंने कोई ट्यूशन नहीं लगाया था, बस मम्मी ने सिखा रखी, उससे तो आ गई थी। सोची तो न्यू थी भाई ना रहण दूँ, नहीं सिलूँ ना, मतलब नहीं सीखूँ, पर मम्मी ने न्यू कह रखी थी भाई काम कर लेना चाहिए, कोई भी है, चाहे करके छोड़ दो। तो ठीक हो गया, सिखा दी। तो ये किसी के पसंद भी नहीं आते। और न्यू ना वंश की पूरी मस्ती चल रही है, देवंश करण लाग रहा अपना काम और बीच बीच में आते रहे हैं। ये देखो, मन्ने बोला था, मखा हाँ बेटी प्यारी देवे है मन्ने, तो मना कर दे, मैंने को मखा बेटा यहाँ पर और दे दे। पूरा खेलने लाग रहा, मस्ती कर रहा है। तो उन्होंने कहा, मम्मी ये पकड़ लिया उसने, बारिश आवे, पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया, पकड़ लिया, बारिश में जा हो, पकड़ो, पकड़ो, एक दे, दे, दे। और इब आड़े मन्ने थोड़ा हा अपना छीना पाड़ लिया था पनीर, तो उसने मैं छाणू हूँ, इकट्ठा कर दूँगी। ये देखो, थोड़ा दूध हो गया था खट्टा सा, तो था तो यो पानी का दूध, पर जिसा भी बनेगा, खाया जाएगा भी। सब्जी एक टाइम की तो बन जाओगी। तो मैंने न्यू ना अपने प्याज टमाटर कट कर दिए थे, इसने इकट्ठा करके रख दूँगी। तो लस्सी गेरी थी ना, उसकी खटास सी ना रहे, उसकी वजह तै मैं इसमें थोड़ा पानी और गेर दूँगी। पानी तै इसने साफ करके और इसने थोड़ा निचोड़ कर, और ये बाल्टी भरी है पानी की, तो ये रख दूँगी। इसका जितना भी पानी होगा निकल जाएगा, और फिर फ्रिज में रख दूँगी। पहले बना लूँगी खाना, तो उस तै फिर ये बढ़िया हो जाएगा। और ये देखो, रोटी मैंने पहले बना ली है, प्याज टमाटर काट रखे थे, दो मिर्च मैंने इसमें टमाटरा में काट दी थी और जीरा गेर दिया था। जीरा ब्राउन होए पीछे फिर मैंने गेर दिया था प्याज, जो छोटा छोटा करके न काट रखा है, दो बड़े प्याज काट दिए थे। तो इसमें भी गेर दिया हमने काला नमक, सफ़ेद नमक और ये गेर दिया हमने हल्दी। ये जब तक सॉफ्ट और ब्राउन हो जाएगा ना, इसमें के बाद में गेरेंगे फिर टमाटर। देवंश आ लिए थे स्कूल में तो फूल ले रहा है। देखो मैंने इसके लगा दिया, कितना प्यारा लग रहा है। तो ये अपनी सब्जी बनकर न्यू तैयार होगी है। और इसके लिए भाई हम इसमें पनीर में वो नहीं गेरा करते हैं, दूध गेर रखा है, पानी नहीं गेरा करते ना, और क्रीम थी। तो ये देखो देवंश की मस्ती चाल। हाँ, हाँ, हाँ। कर दूँ बंद? कर दूँ? ना, डट, डट, डट। कर दे मना बंद। कर दे बंद, कर दे। मजा आया ना? आजा बेटी, आजा, खाना खावांगे, आ जाओ सारे जने। आ वंश रे, रोटी खा ले, खा लेगा ना, तो इसने खाना खाना है। पेट में दर्द हो गया, जा। घर आले छमाऊंगे। ये नहीं अपनी का हाथ भी लगाण देवे। न्यू चाल गया ब्रम ब्रम। एक देख लेंदी। अरे, एक भाई ने दिखावांगे। राजी हो जाएगा, या भी चाल रहा है। घणा बढ़िया, घणी बढ़िया लाइट है। मेरी है यो। ये नहीं भाई, हाथ लाण देंदे तो घणा कसूता पे घंटा रहे हैं। चला दिए फिर तू। क्यों ना चलावे? चोरी, चोरी। चला दे। तो देख लिया भाई, बच्चा के काम है, आउंस भी अपनी इसका फिरकी का हाथ नहीं लगाने देता। ये भी हमने खूब चला रखी है, मेरा भी इसा खिलौना होया करता। और पर इनके लाइट नहीं होया करती, भी इनके लाइट भी लगा दी है। और ये देवंश ने देखो, आउंस तो बिल्कुल भी ये इनके ताऊ का लड़का है, तो मांगे है ना तो बिल्कुल नहीं देता। लाइट ने देखो क्यूकर लगा, इनकी दादी मांगे है तो भी नहीं लेता। देख, इस तरह तेज बजावांगे। कती नहीं हाथ लगाण देता भाई। नुको मारी चाली रही, भाई ने बता, नुको दे मेरी तेज चाल रही है। देख कितना खुश हो रहा है। मैं फिर चलावांगे। चला, ऊपर तो ना घेरा करते। उस्ताद। आजा, लाया तो ले जा। या। तो वही इन बच्चों के व्लॉग्स मज़ेदार न्यू देखण खातर अपने चैनल ने सब्सक्राइब कर लो और ढेर सारा प्यार दियो, कमेंट करना मत भूलना। और जो मैंने अपनी होम रेमेडी बताई है लंबे बाल करण खातर, घणे करण खातर, तो आपने किसी लागी जरूर तो जरूर कमेंट करियो। तो जय राम जिया की, बाय बाय, गुड नाइट।